SMRD Magic लक्ष्मीपुर। छपरा छपरा के लइकन से छुआलू का करे महाराजगंज आलू बक्सर में अक्सर भेटालू का करे महाराजगंज आलू। चोरी तू जाके ये गोरी किसी सवा सहरिया में बाबे की कौनो सेटिंग करे जालू मीटिंग नीचल बाजारिया में घुमातारू चुपे चोरी तू जाके ये गोरी समधिरा बाजारिया में लागे की कौनो बा सेटिंग करे जालू मीटिंग नीचल कोलोई फरंदा में धरालू का करे महाराजगंज आलू। Music by Sanjay Didi. ठूठी बाड़ी वाला करावतारू हाला नौता नवा पनियरा में खोजा का घुघुली वाला की होके मत वाला नया अवतारू नियरा में पागल भइल बा ठूठी बाड़ी वाला करावतारू हाला नौता नवा पनियरा में खोजा का घुघुली वाला की होके मत वाला नया से लाजालू का करे महाराजगंज आलू छपरा छपरा के लइकन से छुआलू का करे महाराजगंज आलू।